अगर तोला नहीं लेगत हों ते फांसी डोरी करके ते मरे के उपाय करत हस। हाँ। है ना? अउ जाबे ते नहीं जाबे ते तोर ऊपर हे। अउ मैं एक बात तोला कहत। का बात हे? मोर घर में जाबे। हाँ। मैं एकसरवा आदमी हों, किसान आदमी हों। हाँ। मोर घर में जाए बर जाबे, जाबे झोला मढ़ाबे, काम बुता में हाथ बटाबे, तब ते मोर घर में जाबे। आई, ते बात के टेंशन मत ले समधी महाराज, मैं तुंहर घर जाहूँ ना, मार चन्नी कस चालहूँ। अच्छा, मोर घर में जाबे, चन्नी सही चालबे। हाँ। ते चाले असन चालस, चाहे सूपा असन फूनस, मोला कोई मतलब नहीं हे, मोर घर अच्छा चलना चाहिए। अच्छा ठीक हे, जहूँ कहत हस, लेगे बर तैयार हूँ। ए भैया। हाँ। एक काम करते गा। ए सियनहा ल बोलते अउ ओहर बिदा ल करवाते भैया। उही चला वो कहत हों गा। ए सियनहा, ए सियान, एती आओ ना। आओ ही डाहर। मैं ए कहत रहे हों। तुंहर मन के पुर गे? पुर गे, पुर गे, पुर गे। पुर गे। त मैं कहत रहे हों, जेन साड़ी पहिरे ना, उही साड़ी में बिदा कर देतेव, ते बहुत अच्छा के बात रहिसे कहत हों। तुंहर डहान ले मनपसंद हो गे? हो गे, हो गे, हो गे, हो गे। अउ लइका मन डहान ले? वो मन मनपसंद कर डरिस। त दुनों डहान ले ओके हो गे? ओके हो गे। त मोला काबर पूछथो त जी? भाई, ते घर के गार्जियन हे गा, सियान हे, तोला एक शब्द पूछे चल लगही ना। हाँ। तेकर सेती पूछत। सबो बात ला गोठिया डरे हो। हाँ। अउ आखिरी में गार्जियन हे कहत हस। त सियान हे ना, पूछे लगथे सियान। अरे भाई, मैं सियान हों घर के। हाँ। त मैं हा बात दूहूँ तब जमही त बस। हाँ, सही बात, सही बात। सगा लायस बने करे। हाँ गा। त कम से कम सगा मन कतिक परिवार होथे, हाँ। खेत खार हे त नहीं हे, अउ पीथे खाथे का, सबो बात ला जानहूँ तब तो जी। हाँ, ले भाई, पूछ ले भाई, बता दे। अच्छा, ये बता। हाँ। अब सगा लाए बर तो ला डरेस, हाँ जी, हाँ, हाँ। त सगा मन हा कतिक परिवार होथे जी? ये मन हा दू परिवार होथे। हैं? दू परिवार बाबा। रह ले। अरे बाप रे! का हो गे? यहाँ का लंबा परिवार हे गा? नी बनाय त अइसन मोर लइका मन ला दुख भोगवाए बर भेजहू का उहाँ? ये का हो गे? काला गिनती करत? नी बनाय, कैंसिल हे तुम। तो ये कोन से लंबा परिवार हे? ये मन दू झन हे। यही कहत हस, भैरा हस का। भगवान। अरे भाई, सगा मन हा जब एक दिन में दू परिवार होथे, त हफ्ता में कतिक होथे, ले बता ना ते। ये एक दिन वइसन नो हे, जानो मानो कुकरी उकरी बना दे, अंडा पारी होत के। अरे, ये मन हा दू भाई हे। अच्छा, कुल मिला के दू परिवार हे। का? वाह, मैं रोज के दू परिवार होथे। हाँ। अरे, भैरा परिवार। बन जाही, बन जाही, बन जाही। बन जाही ना? हाँ। हाँ, वही कहा। फेर लइका मन ला बिदा करहूँ करे बर जी, हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमरो समस्या हे, उहू थोड़ा सुलझाव तुमन। बता ना भाई। अब हमर हाथ में का का तेला हम जानबो तुमन। त रो मत ना। मैं रो थोड़ी, बता दो तोला। अरे, मैं रोथे का कहत हे? रोथे कहत हे। लइका मन ला बिदा कर दूं। हाँ। है नहीं भाई? हाँ, हाँ। अब ओकर महतारी रहती, रहती। ते मोला तिपोक देती। देती, देती, अब लइका मन अभी तक रहिस त मोला देत रहिस भाई वइसने। हाँ, देत रहिस हे। है नहीं भाई? हाँ, हाँ। अब दुनों के दुनों चल दी। चल दी गा। तब मैं हो गया बेअधर के। हाँ, सही बात हे। त मैं कहत रहे, हमर मन संचल नहीं, नहीं, मैं भगवान के दुआ से अपन घर में भाजी कोदई खाते छो। अच्छा, ठीक हे भाई। ये अइसे काम करबे त बनही नहीं। कइसे? अरे कहीं नहीं ते। हाँ। अलवा जलवा कनवी खोदवी मोरो बर जुगाड़ कर देते साहब। करम फूट गे दादा। ये डोकरा मोरो बर जुगाड़ कर देते कथे। ते ये डोकरा के लिए कते डोकरी झपही। त नी जमत। त तोर उमर के कते डोकरी बला के लानो, जाओ, चल, जाओ। चल, छोड़ जी वो बात ला। हैं? मैं लइका मन ला तैयारी करवात हों। हाँ। है नहीं भाई, बेरा होत हे काम। बस, बस के टाइम हो। हाँ, हाँ। ले जा, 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 जा। ले मैं तैयारी। हाँ। काय दादा? देख बेटी, ते जेन घर में जाए बर तैयार होत हस ना, हाँ गा। वहाँ तोला एक झन लइका मिलही। हाँ। हाँ। अउ वो लइका ला ते अपन खुद के औलाद समझबे, ओला दुलारबे, ओला प्रेम देबे। हाँ गा। तभे वो घर में जा बेटी। मोर नाक ला ते कटन झन देबे। ओ घर ले ते हम मरे निकलबे, फेर जियत झन निकलबे बेटी। सुनत हस ददा, ते अतिक बात ला सोचथस ददा। सदा दिन तोर नाम ला रोशन करत आत हों, कोई चीज के बदनामी नी करा हों ददा। हाँ। अउ ते सोचत ओतिक के बात, ते ओतिक के बात के चिंता मत कर ददा। ले, बेरा होत हे बेटी, तुमन जाए के तैयारी करो, मैं एक कन दमांद मन से मुलाकात कर लेथों। हाँ गा। ए, हाँ, का होगे? मैं अइसे कहत रहेंव। कइसे? अरे भाई, हमर घर आए हव, एक तो हमू गरीब आदमी हन। हाँ, सही बात हे, सही बात। हम बदनाम नहीं कमान जी, नाम कमाबो। ले का होइस हे भाई? हाँ। तुमन ह कोई कर जाहू, हाँ। कोई पूछ दिही, हाँ। तोर ससुरार में कुछ मान सम्मान करिस नहीं, हाँ, हाँ, खाइस नहीं कहिके, पूछथे, पूछथे। त ते बदनामी कर देबे अगर नहीं खाए पिए रहबे त जी। हाँ, हाँ, सही बात। काबर हम बदनाम कमान, हम तुमन ला खवाबो जी। हाँ ना, ठीक हे ना। अरे अइसे नहीं घर में नहीं चुरे हे, हाँ। हम होटल में खवाबो। अच्छा, ठीक हे भाई। हमरो नाम चलही। हाँ ना। त अइसे काम करो, घर में इतनी बने हे कहीं। हाँ। तुम सामने वाले होटल में जाहू ओकरा। अच्छा, होटल में? ओ सामने वाले। हाँ, हाँ, हाँ। उहाँ मोर खाता चलथे। अच्छा, तोर खाता उहिचे चलथे? उहिचे चलथे मोर। ले बढ़िया। जितना खाना हे, हाँ। जितना पीना हे, हाँ। तुमन खा लूहू, पी लूहू। खाबो, खाबो। अब मोर नाम लिखवा दूहू। हाँ। हे नहीं? हाँ, हाँ। मोरो नाम चलही। चलही ना। अब पइसा पटा दूहू तुमन। ले। लेता है। एकर नाम चलही, पइसा हमन पटाबो। ले, ले जा बेरा। ले दादा, ते ले जा। हाँ। हाँ, हाँ, हमन जात हन। ए, ले शिव। जा बेटी, हैं? काय भैया? चल भाई, चलबो। चल गा। छुटी गे दाई दादा के अंगना। आवाज आत रहू। जाए बर जावत हस परदेस। छुटी गे दाई दादा के अंगना। जाए बर जावत हस परदेस। दाई ददा के दुलौरिन बेटी, नामे ला झन ते भुलाबे। सास ससुर के तैं सेवा बजाके, नामे ला तैं चलाबे। पहिले चूड़िया अउ कंगना, पर जावत हस परदेस। छुटी गे दाई दादा के अंगना। चल, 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 ए! मैं वो टूरा हे कहिके चल रे शिव जल्दी जल्दी कहा, ते यहाँ बात पेले परत। अई त ओमन अपन घर जाही जी, हमन अपन घर नहीं जाबो जी। अरे हाँ जी, जाबे, लेकिन पाछू डहान ले तोर बहिनी देखा, टुकुर टुकुर देखत हे, का कहत हे? का कही त? ये टूरी ला देख, वो अतलंग हो गे, पेले परत हे, पेले परत हे कि नहीं कहत हे? कुछ लाज शरम हे त नहीं हे तोला? का लाज शरम लगही त? अपन कइसे लाज शरम नहीं? अउ एक ठीक ला बुलात हस दे। अई का बात हे वो? एक बात ला कथे देख तो दीदी, आज ते तोर घर में जात हस दीदी, मैं मोर घर में जात हूँ। यदि आमा के सइया में कल सुरता लेतेन दीदी, दुख सुख ला बांट लेतेन दीदी, तहन चल देबो। ये चीज ला ते केहे बर भुला गेस, मार बाप पेले परत हस। अई हावो, ठउका बात ला याद दिलाए। ठउका बात वाले। ए भैया। काय? तुंहर काय आधा बीच में गा? का मर मर के रैसल चलत रे? भैया। काय? जेन बात ल तुमन गोठियात हो ना, हाँ। ओला मैं सुन डरे हों गा। सुन डरेस ना। सही कहाथे कि ए डहन ले, खेत डहन ले घुमात अइसे लगथे कि कहाथे भैया। शिव, तहूँ भुला गे तइसे लगथे मोर भाई। चल भैया, मोला आज संग दे दे कहिके, मैं तोर संग में आ गेंव मोर भाई। पर ये नहीं कहत हस, भैया मोला संग देस गा, ये घर डहन ले चल भैया, एक कप चाय पी लेबे तब जाबे, नहीं कहत हस। भैया, बात चाय के नहीं हे गा। हाँ। आज हमन दो परिवार रहेन भैया। हाँ जी। आज हमन तीन परिवार हो गेन गा। तीन परिवार हो गे भाई। मोर भाई सागर खेत खार ला देखे। देखे। अपन भौजी ला खेत ला दिखा दिही गा। हाँ जी। तोर घरे मात्र दो परिवार हस। हाँ गा। ते भौजी ला के डहन ले, खेत डहन ले लेगबे, खेत ला देखाबे, त वो टाइम में वो बासी ला धर के खेत में बासी ला। सही बात ला कहत हस शिव, बैठई उठई कहीं नहीं गे गा। हाँ गा। आज नहीं काली बैठ के चाय ला पी लेबो भाई। लेकिन एला ना मैं खेते डहन ले घुमात लेगत हूँ गा। हाँ भैया। अच्छा ठीक हे, पाँव परत हूँ भैया। खुशी रह भाई। ए बहू। हाँ। सुनत हो बहू, वो घर में तो जाए बर तो जात हो, लेकिन तुमन ह भौजी बन के नहीं जात हो सियान। वो घर में जात हो, घर में महतारी बन के जात हो। हाँ। घर के तारा बन के जात हो, वो घर ला राम रोशन तुमन ला चढ़ाना हे सियान। काबर आज तक के बिचारा मन ह माँ बाप नहीं हे, माँ बाप बराबर मोला मानत हे सियान। मोर इज्जत ला बिल्कुल मत जान दू सियान। हाँ। ये हमर आशीर्वाद हे, घर ला स्वर्ग से सुंदर तुमन ला बनाना हे सियान। जाओ एक आध दिन हमरो घर डाहन तुमन अब घूमत फिरत बइठे उठे बर आहू। हाँ। आ ये भाटो। काय? कस गा, मोर बड़े दीदी ला तो लेगत हस तेहा, त मैं तोल भाटो मानत हूँ, अउ मैं तोर बड़े भैया बर जात हूँ, त मैं तोल का मानहूँ गा? एक काम कर। का काम? तोल सारी कहूँ त पाँव परबे। हाँ। हैं? अब भौजी कहूँ त पाँव परबे। हाँ। ते कले बेटी के नत्ता ल छोड़, आज ले तोल मैं भौजी कहूँ। ले पाँव परत हूँ देवर बाबू। खुशी रह भौजी। हाँ भैया। तुम्हार नत्ता बन गया, मैं तोला साढ़ू कहूँ। नहीं भैया। तभे बनी। वइसन नहीं कहे गा। अरे। बेटी के नत्ता ह टूट जाथे भैया। अइसे का? हमर नत्ता नहीं टूटे मोर नहीं भैया। टूटे ना? हाँ भैया। चल ठीक हे भाई। आवाज जावत रहे भैया। हाँ गा, हाँ। हाँ भैया। ए धनेश्वरी। काय हो? चल खेत डाहन ले जाबो, त तोर खेत खार ला देखा लेबो। हाँ, ले चल। तब फेर मोर बर बासी पेज लाबे। हाँ दाई। हाँ, चल, चलबो। चल गा। भैया हा तो भौजी संग गोठिया डरे हे, अब मैं एकर संग तो गोठियाए नहीं हूँ। अब गोठियाए लगही, काबर कि घर में तो लाहौं भाई। ए, सुनत हस? तोर का नाम हे गा? हाँ। भारती। अरे धन्य हो माँ बाप, जो इतना प्यारा नाम रखे भारती। ए भारती, इही हमर घर हरे। एक काम कर, ते घर के साफ सफाई ला देख, अब मैं जात हूँ, मोर भाई ला बुला के लात हूँ ना। चल, आज मोर भाई सागर किहिस कि भैया, ते जब तक महतारी धर के नहीं लाबे घर में, तब तक कदम मत रखबे केहे। अउ आज ओकर सपना पूरा कर डरे हूँ। अरे हो सकथे कि वो चौराहा म बइठ के मोर रस्ता ला निहारत होही, या ये चौराहा म बइठ के रस्ता ला देखत होही भैया। आवाज मार के देखथों मैं। ए सागर, हवस गा? ए सागर! पाँव परत हँव भैया। खुशी रह भाई। हेलो, हेलो। आगे जी। त जी। लाड रे। त जी। कइसन वाले? बइठे वाले। अइसे वाले? हाँ, उसन वाले नो हे वो। अइसन वाले, अइसन वाले। बइठे वाले कथो, अइसे वाले कथो। अरे वो हे ना, हाँ। शादी होके अपन ससुराल में जाए रथे, वहाँ ला आके अपन मइके में बइठ जाथे ना, हाँ। ओला बइठे वाले कथे गा। अच्छा, सेकंड हैंड हे का? आदमी गलत सेकंड हैंड होथे का? ले रे भाई, तोला जइसे समझ ले वइसे समझ ले। त ओला कहाँ रखे हस? ओला फूला म रखे हँव। अतकी बड़ हे? नहीं, अतरी बड़ हे। ये आदमी ल घर में रखबे, घर में हवे, घर में गा। घर में हवे? हाँ। अच्छा, चल जाबो त? चल, चल, चल जाबो। ए भारती ओ, ए भारती। भांची कथस का गा? आओ, मैं ओकर मामा। हेलो। भारती कथों, भांची कथस गा? अरे ओकर नाम हे गा भारती। का नाम हे? हेलो। भारती, भारती। भरती? हाँ, त अंदरो झन ओला तीरबो अइसे। अरे ओकर नाम हे गा भारती। रावती। अच्छा, भारती? भारती। हाँ, ले चिल्ला भारता। हाँ, मैं भारता। ए भारती। काय वो? भाई आहे, पानी दे दे गा। हाँ। ये ले बाबू पानी। एहा तोर ए? नो हे, एकर, एकर। अब घर में भप्पी ला हो कहात हों त, ये तोरे कथे। नहीं, इही हरे का के हाँ, इही ताय गा, इही ताय गा। हाँ। कैसे? इही हरे हो तोर भाई? नो हे, अउ दूसरा घर के हरे। अब भाई आहे, पानी दे दे, वो कहात हे, इही हरे, वो दूसरा। अई त हम जानत हन वो, गांव बछर के मन घलो आ जथे कोई। ये हरे, ये हरे। ले न त। बढ़िया थे। बने दम दम ले हे अउ। ए, भैया गए? काय गा? ते कैसे मट मट बस्साथस जी? बात अइसन हे। हाँ। गे रहेंव लतमरा में। हाँ। त नहाए बर किहिन। हाँ। त तरिया में गेंव त उहाँ सुक्खा, पानी नहीं। पानी नहीं हे का? 3 दिन ले नहीं नहांव। हमर गांव हे, हमर गांव इहाँ हवे। नीचे हवे? हाँ, एक काम कर, ते हा भौजी ला रांधे ल कह। भौजी रांधबो? हाँ, त हम दुनों कन खाबो। अपने भौजी रांधे ल कह अइसे कथे। भौजी ल भात रांधे ल कह कथों, भौजी रांधबो कथे। तब वइसने नहीं कथे जी। अउ ओकर भात के रांधत ले ना, हाँ। हमन खेत डहान ले डहान ले घूम के आबो, अउ ओही डहान ले नहा के आ जाबो। हाँ। ए भारती, एक काम करते हैं, हाँ। हमन खेत डहान जाथन, घूम के आथन, नहा खोर के आथन ना, ते खाना बना के रख गा। हाँ। ए भैया गए? काय गा? पानी बिकट भरा हे तरिया के। हाँ। अउ तोला डुबके नहीं आय। हाँ। एम डूम डूम के नहाबे। हाँ, कोई मान ले, कोई कूद गया। हाँ, त उंचे बूड़ जाबे। जात रहो। त चल जाबो? चल, चल, चल। चल जाबो भैया। मोर खेती खारी। मोर खेती खार रुम रुम, मन भौंरा नाचे घूम घूम, किधर के आबे मोर भौंरा रे, किधर के आबे मोर भौंरा रे। ले भैया, ये जगह नहा, जल्दी नहाबे। रोज के बिहने कुन नहाथस रे सागर। ए भाई। काय भैया? नहा डरेंव आज सागर। नहा डरेस भैया? हाँ। चल जाबो घर। चल, चलथन। हरियरी, हरियरी, हरियर, हरियर बमोरी मा सोन के किनवा। ए भारती। काय हो? भोजन तैयार हे गा। हाँ। तो ला भोजन ला गा। ए हा काय? ए हा चद्दर, चद्दर। एला कोन टिके हे? ससुर दे हे, ससुर। इही वाले ला? ता जी। हाँ, ले बने हे जठा। आई, ये बाबू के भैया। का होगे बाबू के भौजी? अई घर में तो एके ठन बर्तन हाबे, तुमन ला कइसे कइसे दुहूं? हाँ, एला तो हम सोचबे नइ करे रहेन वो। त? एक काम कर। हाँ। मोर भाई ना 10 बजे स्कूल जाए, हाँ। अउ खाए, धो मांज के वो रख देत रहिसे। अई? 12 बजे खेत ले मैं घूम के आंव, ओकर बाद मैं खाना खांव, मैं धो मांज के रख देत रहूंगा। हाँ। अब ते आगेस ना, बाजार जाबो, एक ठो थारी अउ लेके आबो, एक ठो थारी हे ना, एक ठो में हम ला के दे। अई, उही में लांव? हाँ, वो बन जाएगा। ले बैठो। एकर नी रखस वो? हाँ, पसिया ल जादा कर देस आज का वो? अउ मुनगा ल खाथे त नी खाए लइका हो? वाह, खाथे, खाथे, मुनगा ल खाथे, खाथे, खाथे। बने खाथे लइका ह। अई त? आलू, करेला, कुंदरू, अउ एक ठन मुनगा बचिस तेला डारे हों। बने करे वो, बने मिंझरा बने रांधे हस ना। तब? हाँ, ए सागर। काय भैया? ले न खान गा। त तुमन तो खाबो कहिके बइठे हो का जी? ए हा कहाँ खाही गा? तुमन तो बने जमगरहा बइठे हो गा। अई, एला का होगे हो? तोला का होगे? ले खाव, तुमन खाव, मैं गनत हों। अरे, ए हा नी खाए गा, ते हा खाबे, ते खा। त वो कइसे लंबोदर टाइप के माड़ गे गा? हाँ, सही बात तो हे। ते कइसे कर हा लंबोदर टाइप के माड़ गेस वो? अई, त अतिक शरमाथे तोर भाई ह वो। काबर एकदम शरमाथस ते? ओला जाय ल कह ना गा। जा ना वो। वइसने में त मासी घलोक नी भगाए। अरे बने हकन के कह ना। अरे जा ना वो। ले मार जात हन। देखे पावर ला। वो तो उठा घलोक फेंक दी। ए सागर। काय भैया? ते पहिली खा लेते मोर भाई, बांच जाते तेला बाद में मैं खा लेतेंव गा। भैया। हाँ। सुनत हस भैया? हाँ। जे दिन में मैं छोटे से रहेंव भैया। हाँ। अपन मुंह के कौरा ला मोर मुंह में डारस भैया। हाँ गा। मोर ले बचे तेला ते खास भैया। भैया, आज तेला खा ले भैया, तोर ले बांचही तेला मैं खा ले। सागर। हाँ भैया। आज बचपन से लेकर आज तक मोर भाई पहिली भोजन तोला कराथों, ओकर बाद में मैं खाथों गा। तैं खा लेते सागर, बाद में मैं खा लेतेंव। भैया। हाँ। ते कल एक काम करथन भैया, अपन हाथ से मोला खाना खिला दे, मोर हाथ से मैं तोला खाना खिला देथंव भैया। हाँ गा। सागर। काय भैया, का गे? कइसे रे, तोर नवा भौजी आय तब के आरो नी मिले रे, का का साग खाथो रे? हमर घर कुकरा गे। हाँ। कइसे साहेब बंदा के हो कुकरा कथो रे? ते डांड़ दबाबे। का बा? अरे हमन सवन कुकरा नी खान रे। का नी खान? अरे हमन कुकरा उकरा नी खान रे। कोन कथे? पूरा समाज कथे रे। त कइसे मड़ई के दिन करिया झिल्ली में लाय रहे? ओहो, अब सगा सोदर आगे, आपसी ला पड़थे, चिल्लाबे गली गली। अच्छा, सब ला नी बताना हे, चुपचाप खाना हे। ओहो, त काबर चिल्लात हवे कथों भाई मैं? नी खा रे, हमर साहू समाज में नी खाय। अच्छा, अउ खा लिही ता? डांड़ लिही। डांड़ लिही ना? ता पूरा समाज अभी सुनत हे, मैं डांड़ लिही का? बइठ, बइठ, बइठ। अरे कुकरा नो हे गा, कुंदरू अउ करेला हे गा। अरे तोर भौजी मड़ई चल दे रे, साग भेजवाबे त लइका मन ला भेजत हों। हाँ, ले नोनी ल भेजबे जल्दी। हाँ। आज का का साग रांधे गा? सब मिंझरा ताय। वाह, कुंदरू, करेला, आलू घलोक डार दे हे, हाँ दे। त? पूरा पचमिंझरा रांधे हे गा। अरे करी भरे करेला बरी। लहसुन धनिया चुनो छाना। अउ हरदी करुहा रे करेला बरी तरे मा मिठाई, लहसुन गोंदली तुतुर धनिया, हरदी हा रंगाई रे। बकरी के लाल बेटा, लइका लाजवाब, बकरी के लाल बेटा, लइका लाजवाब। वाह! पसिया जी, मोर बर पसिया रखना यार। पसिया जी, पसिया दे ले यार, महू ले। मैं दे, चिक्कन ला पी दिस वो। चिक्कन कुंदरू ल खा दे का? बने लगी त खा परे। अब ये करेला छोड़े हस। करू लगथे ना। मोला खाही कहि के। त का? हमर पसिया नहीं रखते हैं। अरे कतको चुरे ये कतको चुरे कुंदरू, करुहा रे करेला बरी तरे मा मिठाई, लहसुन गोंदली थुथुर कई, हरदी आय काय रे, बकरी के लाल बेटा, लइका लाजवाब, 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 बकरी के लाल बेटा, लइका लाजवाब। टूरा मन हा, जब ले बहू आय तब ले डेग ल अइसे बजाथे भकरा से भकरा। कहाँ कोन का डेग बजइये, हैं? अउ ओतेक दिन हो गे, लेकिन एको दिन हमर घर डाहन बइठे तक ल नइ आय। अरे नहीं हो का रे? कोन चिल्लाथे गा? वो नौ टूरा होही। हाँ, बला रहे हम। मैं हा नौ टूरा हूँ रे, आज तुमन रापा म खपाटहूँ। हाँ, देखे, बहू के आय ले अपन भैया के भाखा ला भुला गे। अरे कइसे करथे रे? अरे बड़े भैया गई। अरे नहीं हो का रे? पाँव परत भैया। वाह, खुशी रहा, खुशी रहा। कहाँ खुसरे रहे रे? घर डाहर रहे। अच्छा। अब टूरा काय करत? हवे, बासी खात। ते कइसे करथस का? का हो गे? बासी खात। बासी खात रहे? हाँ, हाँ। ले बने करे। बासी खात का? हाँ, हाँ। अच्छा, मैं रात भला डेग अब्बड़ बाजत हे। काय करत हे कइसे? तोर काय? हैं? पानी नहीं हे गा। पानी नहीं हे गा, तहीं पोसबे। पानी उरक गे ना। त ला नहीं सकत हो रे। कहाँ ले? अरे बोरिंग ले ला ले। बोरिंग के चैन टूट गे। आज जगन बड़े जान तरिया हे हमर गाँव में। केदे करा? वही कर। ओ मन सब परिया हे। परिया हे? ता? अरे हाथ धोए बर का हो जी? त लायक लायक नहीं हे पानी हा। तुमन नहीं ला सकत हो, दुनों झन में एक झन रे। का हे भैया? हाँ? लाइट बंद रहिसे। अच्छा, त ए डहन जाते ते में नहीं पोसस? ये नवा हे ना। अच्छा, ये नवा हे, ये बेकार हे साले। ये लाल वाले। अच्छा, त ये लाल हे। ये नवा हे लेकिन। ये नवा हे। ए भैया गोय। का हे? ए, कहाँ गे रहे गा? अरे खेत डहन गे रहेंव रे। खेत डहन गे रहे? वो रहेर ह पोखा गे हे। हाँ। वो बेंदरा एकदम दरिया सही दरत हे। हाँ। ओला मैं कुदाय जात। रहेर ला? रहेर ला, रहेर ला। बेंदरा ला रे, बेंदरा ला। अच्छा, बेंदरा का? का रे? बेंदरा ला कुदा डरथस? अरे कुदात भले कुदाथों जी। तान तोला कुदाथे। तान मोला कुदाथे। बड़ा हुसियार असन गोठियाथस। मंगा रहे रे। काला गा? ढेखरा ल बासी। लही तब काय करों? बेंदरा ल कुदा ले, बासी खाय बर आवत। ढेखरा? ढेखरा कोई बासी लाही गा? कइसे नहीं बताय रे? काला? वो लाहन तेला रे। कहाँ बताहूँ गा? बइर गे दादा, अउ मैं हा ओकर करा ढेखरा मेखरा कहा। बता डरे होही कि। बहुत लाहौं रे। तहू लाहस का? का चीज लाहस त का? लाहौं, लाहौं कर। तोर भौजी लाहौं रे। भौजी लाहस का? मजा आ गे। लाने हों, लाने हों। लाने हस? हौ। तोर कइसन वाले? वही सेकंड हैंड। कइसे हो गे? बैटरी डाउन हो गे? तोरो हा बिगड़हा फटफटी हे। बइर गे दादा, जइसने मिलिस तइसने ला परे, संग धर के आ गे। संग धर के आ गे? संग धर के आ गे, तुम वाले। विचित्र किस्मत वाले हस। हाँ जी। संग धर के आ गे। ए भइया गे। हाँ? अब ते खेत डहान गे रहेंव कथस। गे रहेंव जी। अब घर जात हों बासी खाय ल कथस। भूख लगत हे भाई। हमन तोर छोटे भाई अन ना। मैं नइ खड़ात हों। आज तक नइ खड़े भइया। नइ खड़ों गा। अहू तोरेच घर हे भइया। तोरेच घर हे मोर भाई। ना? हव गा। भइया गे। आय। अरे इंचे एक कांवरा खा लेन गा। कइसे गोठियाथस रे? तब बने त कहात हों भइया। अरे पहिली के ल छोड़, अभी के ल देख। उहाँ जाबे त खाबे। खाहूँ। अउ इहाँ रबे त खाबे। लेकिन अइसन बात हे सागर। हाँ। अब काबर दू झन रे वाला बात हे। हाँ भइया। अब तीन झन हो गे मोर भाई। हाँ। कोई जन बिचारी बहू खाय त नइ खाय, ते कहाथस खा लेन एक कांवरा कथस, नइ खाबे रे। भइया, हाँ। हमर घर भौजी ल केहे, हाँ, हाँ। ओ रांधथे अउ खाथे। मतलब रांधिस ते खाइस? हाँ, रांधिस ते खाइस ओहा। जूठा काठा ल तुमन खात? ओहा। अरे रांधथे त अपन बटा के खाथे बिचारी ह। अच्छा, अपन अपन हिसाब से खा रहा। खा लेना भइया। खा लेना एक कांवरा का। अब त? का, ये में कुकुर खात का खा? कुकुर नइ खाय गा, हम खा। त अउ बर्तन नइ हे रे? बर्तन ल मांजे नइ रिहिस ना। त ये में खावा? हाँ, दोनों भाई खा हाँ। ये अब कहीं कहूँ तान फेर हम तोर मोर भाई नोहन कहि दी। ये तो बात का साग हे? करेला हे, कुंदरू हे, आलू हे। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।